लागल लागल झूलनिया के धक्का बलमा कला करता चलो। काहो बुढ़ऊ तोहरा के कुछ नाही लागत बा? हमारा झूलनिया के देख के गाना गात बाटा, तोहरा तनको बुझात नाही बा ई बुढ़ऊ हमरा आजमगढ़ के लाग जाई मोहर करे जाओ सोहर गावे लागी। काहो दीदी देखत ना बाटू बुढ़ऊ कैसन कैसन गाना गात बा हमरा के देख के? काहो बुढ़ऊ मने के लाइन मारत बाटा, ऐसन ऐसन गाना गात बाटा, हम तोहर बात के समझत हिला। लागत हमार फंस गई दुनिया, अब हमार काम हो गई बुढ़ौती में, तो को मार मिल गई बुढ़ौती में, अब हमारा के चाहिए। ये हमार राजा तनी है ठेलवा जखन रोक दे बाहो बजरिया में, हमका वो ठलाली खरीदे के बा। काहो दीदी तनिको तोहरा लाज शरम नाही लागत बा? ई का कहत बाटू बुढ़वा के हमसे कहले हो तो हम ना कह देले होती का? बहनी तुम गजब बतियात बाटे, देखत बाटे बुढ़वा हमने के लाइन मारत बा, केकरा के तनिको लाज लागत बाटे? हमने के काहे के लाज लागी जब एकरा के लाज नहीं लागत बाटे? काहो करे जब पैसा ऐसा कम हुई तो बढ़िया कम पड़े तो हमसे ले लिया, कहियो दे दिया। तुम्हें देखी मेरी आँखें इसमें क्या मेरी खता है। आई हो दादा लागत बाई बुढ़वा और दीदी दोनों जाने एकदम सेठिया गइल बाटे का। हम लोग के अखिया में का हो गइल बा कि दिलवा मेरे दादा हो दादा बूढ़ पुरनिया नाही लौकत बा हम दोनों जाने के। काहो सोलगान कुछ कहत बाटू का? अरे कहे के होगा तो समझवा बोल, तू कहना ले जात कहे बाटू अब हमरा से? काहो बुढ़ऊ तोहरा लाज नाही लागत बा? हमरे दीदी के पटा लेला, तोहरा उम्र कितना बा? हमारा दीदी के कितना उम्र बा नाही देखत बाटा? अरे सोलगान अब कहाँ गुस्सियात बाटू, जीजा हो गई कह दीदी हमरा के लाइन मार के पटा लेनी, अब का तोहरा के चाहिए।